साला मंगरुआ कहाँ चल गई बताओ। हम ओकरा खातिर लड़की देखे प्रणाम प्रणाम फूफा। प्रणाम प्रणाम प्रणाम। का हाल चाल का हो? आउ सब ठीक नु? हाँ आजे अनी हाँ। कुछ कहीं गई रहा तू? गई रहनी हाँ तारे खातिर लड़की देख। अच्छा हाँ दुबरा गईले बनी आ जाई तो ठीक रही। हाँ तो देखे गई रहनी हाँ तो उहे देखा अब सब कुछ हो जाता आइए जाई दिन ठेकान रखा जाई नु तो सब ठीक हो जाए। ओकरा बाबूजी से बात भइल हा फिर से भैयावनों के देखनी हा घर दुआर सब ठीक बा। देखो दिन ठेकान रखा जाई नु तो सब हो जाई। अब किए लगन में सुना ना फूफा तब तो तू पुरान आदमी हुआ ई देखल ह दूध कितना करे ले। अरे साला ई का जने साला के कान के मशीन कहिया एकर बाबूजी किनी है साला। अब बतावा नहीं दोसरे चल कितना दूध करी एक टाइम? अरे मर्दे हम दूध के बतियावत नहीं। अरे हम कहनी हाँ कि तोरा बियाह खातिर देखे गई रहनी है लड़की। उहे कहतनी हमरे खातिर देखे गईल ह माने तब किन के लिए तो कितना दूध करी गैया? गाय ना हिया भैंस हिया? साला ई तो बहुत दिक्कत। तोरा खातिर ही देखे गई रहनी हाँ। हमरे खातिर हाँ देखी ह जोन के पूछ बड़का होई नु आ तनी सुकेश वाला ओसे का होला नु कि हाँ के लिसी ओछी ना लागेली सन ओइसन खरीदी ह। अब तारा के का बताओगे बा तू तो ये खातिर ठीक आदमी होगा। कानवा के मशीनवा ना किनाइल ह। कानवा राय के वो जीजा जी किन के भेजी हैं। आज सुने ना लड़कियों देखे तो जाएला रहल हो। कानवा के मशीनवा ना किनाइल अभी। अरे वो जीजा जी लिया के दे दी हैं। कान के मशीन किनिए के हमरा से बतियाइबा त अच्छा बा। अच्छा ओकर घर पाछा बा? साला या तो हम ही माथा हमर पगला जाइना त साला ई त पगलइबे ना करी। घरवा पाछा बा तो पाछा से का मतलब बा? लड़की ही बियाह करे के बा पाछा होके आगे होके कुछ होके। ई कहत रहनी हाँ ओकरा बाबूजी से बात भइल हा ओकरा भाई लोग से भी बात भइल बा। घर दुआर अच्छा बा सब बढ़िया बाटे। वो सब ठीक बा लेकिन भैंस अलग चीज हो गईल। मान लो दूध तो देबे करी 2 लीटर दी 2.5 लीटर दी केतनो दी लेकिन लड़किया से बात कइल ह देखे जौन गई रहा हमरा बियाह वाला। तो साले तारा दादा से बात कइनी है साले ओ घर से तो उहे नु बोलते जे साला बहिरा साला रे साला हम पगलाए साले काने का बार खिसियात काहे बड़ो? लड़की से बात कइल ह देखे गई रहा लड़की। हाँ देखे गई रहा हाँ। कैसन बिया कैसन बिया? बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ई का कहता रहो? अरे को अच्छा अच्छा बहुत सुंदर। कथक नाचे ले बाग साला ई तो बहुत दिक्कत। नचनिया से नहीं करे के 1500 के साले 1500 के मशीन जोन बैठे नहीं खे कि ना साले कथक से बिया ना करे डांसर से बिया ना करे का। अरे हमरा बियाह में नचबो तो पहले लड़किया देखबो तब न नचबो। अगला गइल फूफा या तो साला हमार ब्रह्मांड अगर उड़ गइल ए साला के बिया हो अब जीवन में ना हुई। लड़किया देख लो देखनी है देख के आइल बानी मरले बाटे अरे साले ये का चला ई का तरी ये की मरले बा? साले झुलफी झाड़े के बाटे हई कपड़ा एक पे एक जीत जा चले पहन के या बैठबा चौरा आप साले हैं आई देखे साला कान के मशीन के लिए साला तोरा बाप के नहीं जुड़े साला कान के। अरे अरे भैया खोट आ गइल बा का कानवा में? अरे साला तू बने हाय साले हमारा कान में का भइल बा? अरे भाई हम ई कहतनी
लड़की अच्छा बिया, लड़की बहुत सुंदर सुंदर, लड़की बहुत सुंदर। अच्छा सुंदर। हाँ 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 तो सुंदर के बेटी है, ओकर बाबूजी के नाम सुंदर है। सुंदर के बेटी अच्छा बा, लेकिन लड़किया सुंदर बिया कि ना? या तो हम ही रहबे दुनिया में, ना तो तू ही रहबे दुनिया में। धोती ना दिला हसन। अरे दुनिया में या ना तो हम ही रहबे ना तो ते ही रहबे। एगो बात सुन ले, साला कान वाला मशीन 1500 के मिलेला, 1500 के मशीन उन्हें कहा बाग साला हम इधर रहबे ना कर। सुन हम दूसरे दिन आओ तनी। अब क्या ए भैया हम जा तनी। चेक ना करैला, हार्ट के पेशेंट हो गइल। भाग साला तो उफट पड़ो तोर बियाह साला हो नहीं गए साला। रोको ना। अरे साला सुन, कान के मशीन, कान के मशीन हाँ कान के मशीन अपना बाबूजी से किनवा ले। अच्छा वो किनवा ले, लेकिन लड़किया मान लो देखबा तब नु सोहबाला बन के जोइबो बैठ के आगे आगे फूफा। फूफा तो जई है, फूफा तहिया ले बची है तब नु जई है। का हो गई? हैं? का हो गई? या तो तू ही जिंदा रहब साले, ना तो हमार माथे फाटी। दोसर दूगो में से एक एक। अरे साला ई बहुत भाग साला, हम ना बैठा भाग। का फूफा कहता हो बेरा से माथा फाटी, एकर मतलब कपार में दर्द बा। ए फुआ, फूफा का तेल जात दो। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त बीआईबी विजेंद्र सिंह, हमरा संगे बानी आनंद मोहन पांडे मामा, और ई रउरा देख रहल बानी बीआईबी विजेंद्र सिंह यूट्यूब चैनल। अगर फेसबुक पर देखा तनी तो रउरा फॉलो कर दी, यूट्यूब पर देखा तनी तो सब्सक्राइब कर दी, स्टार दे दी। स्टार एगो वाला वो दे सकतनी। ओमे आवेला? हाँ, हाँ। तो स्टार भी रउरा देख सकतनी। आ हमनी का ऐसा ही दोनों चैनल आनंद मोहन ओल्ड इज गोल्ड और बीआईबी विजेंद्र सिंह, दोनों चैनल के माध्यम से रउरा परिवार में स्वच्छ साफ सुथरा मनोरंजन के कोशिश करें सर। हम मामा दू शब्द बोल। और रउआ सब पूरा परिवार देखी और मनोरंजन करी और खूब हंसी आ स्वस्थ रही। रोरा लंगिन हंसे नहीं तो हमनी के घर बसेला, तो ऐसा ही हंसत रही, मुस्कुरात रही। और वीडियो में कौन पार्ट सबसे अच्छा लगल है ये जरूर कमेंट करके बताई। और रउरा लगिन लगे अगर कोनो यूनिक चीज हो तो वो कमेंट में जरूर बताएं। कोनो बात पूछे के चाहते हैं तो कमेंट जरूर करें। ऐसा ही हंसत रही, मुस्कुरात रही, वीडियो देखते रही या शेयर करते। तब तक के लिए भारत माता की जय, वंदे मातरम। लड़किए नु देखे गई रे साला। अरे साला 1500 अरे होने कहा हमारा ठीक तो बा। तेरे कान देखे के काला। अरे भैया इहो रोका ना। तो माछियो जीना लगे कट करी। हाँ रेडी।